बाबूजी, ओ बाबूजी, जब मैं घर ले आथों, तब पूजा पूजा कहिके चिल्लाथे। आज हमर इहाँ बाबूजी तको दिखत नहीं हे। अउ बाबूजी छोड़, मैनेजर किशन तको नहीं दिखत। ओ किशन, ओ किशन। हाँ, का होगे? एती ओती काला देखत हस? अरे मजदूर मन ला बलाए रहेंव मैं ह। हाँ। आज गाड़ी लोड करना हे कहिके पूजा, लेकिन देख ना, एक झन पान ठेला में खड़े होके गुटखा खात हे। अरे, एती आ ना। ओ बात ला छोड़, ये बता, हमर इहाँ बाबूजी ला देखे हस का? बाबूजी ला? हाँ। वाह, बाबूजी तो हरिद्वार चल दिस पूजा। हरिद्वार चल दिस? अउ मोला बताइस तक नहीं किशन कि हरिद्वार जात हों कहिके। अब तोला कइसे बतातिस पूजा? ते तो कॉलेज गे रहेस ना, तोला आवत ले देरी हो जाही ना। बाबूजी हरिद्वार चल दिस पूजा। ओ सुन ना किशन, त तोला अतना पसीना आवत काबर हे? मैं हा, वाह, काम करके आत हों ना पूजा। ओ हाँ। तेकर सेती हरे। अउ सुन ना किशन, बाबूजी जात जात कुछ बताइस का? अरे हाँ, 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 बाबूजी ह मोला बोल के गे हे ना पूजा कि बेटा किशन, जब मैं हरिद्वार ले वापस आहूँ ना बेटा, त हो सकथे 4 महीना, 5 महीना लग सकथे बेटा। घर में पूजा एके झन रही, तेकर ले एक काम करबे किशन, तेहा जाके पूजा संग शादी कर लेबे, तहाँ ले मैं आके आशीर्वाद दे दूहूँ कहिके। चल ना पूजा, हमन दोनों झन शादी कर लेथन। ते का कहत हस किशन? ते तो जानतेच हस ना। काला जानत हों पूजा? देख किशन, मैं शादी नहीं कर सकूं। पूजा, अरे मोर में अइसे का कमी हे, ते में मोर साथ शादी नहीं करना चाहत हस? अच्छा खासा स्मार्ट तो हों मैं। ओहो, अइसे बात नोहे किशन, मैं कोनो अउ लड़का से प्यार करथों, तेकर वजह से मैं तोर से शादी नहीं कर सकूं। ये बात ला तोर मुंह से मैं पहिली सुन चुके रहेंव पूजा। त का पूजा, तैं मोर संग शादी नहीं कर सकस? हाँ किशन, हाँ। ठीक हे पूजा, मत कर तैं मोर संग शादी। अरे मत कर मोर संग शादी तैं, हाँ। बस तैं वसीयत के कागजात में दस्तखत कर दे, फिर मैं अपन चुपचाप अपन रद्दा निकल जाहूं अउ तैं भी अपन रद्दा निकल जाबे पूजा। एमे दस्तखत कर दे। देख किशन, ते घर के नौकर हस अउ नौकर के हैसियत में रह, समझे? ए! मोला नौकर बोलने वाली, ते जरा अपन गिरेबान में झांक के देख। अरे कहाँ आथस, कहाँ जाथस, सब पता हे मोला। ते मोला मोर औकात दिखात हस ते हा। देख पूजा, मैं तोला प्यार से बोलत हों, ये वसीयत के कागजात में दस्तखत कर दे, नहीं तो अंजाम बहुत बुरा हो जाही पूजा। अंजाम के बात करत हस, पहिली तोर बारे में सोच किशन। अगर हरिद्वार से बाबूजी आही ना, सारी सच्चाई बताहूं, ओतका टाइम ते कहाँ रहिबे, तेला पहिली ते सोच, समझे? पूजा, मोर एड़ी के रिस ला तरवा में मत चघा, नहीं तो कोनो मोर दिमाग फिर गे ना, तो फिर मैं तोला कहीं के नहीं छोड़हूं। जा, जा किशन, कुछ भी कर ले, लेकिन कागजात में दस्तखत नहीं करों, नहीं करों, नहीं करों। त ये तोर आखिरी फैसला हे? हाँ किशन, हाँ। आखिरी फैसला हे ना तोर ये? आखिरी फैसला हे? हाँ किशन, हाँ। जा, मर। प्यार झूठा सही दुनिया को दिखाने वाला, प्यार झूठा सही दुनिया को दिखाने वाला। प्यार झूठा सही दुनिया को दिखाने वाला, प्यार झूठा सही दुनिया को दिखाने वाला। तुमसे है कितना प्यार हम कुछ कह नहीं सकते, तुमसे है कितना प्यार हम कुछ कह नहीं सकते, तुमसे बिछड़ के हम तो जिंदा रह नहीं सकते, तुमसे बिछड़ के हम तो जिंदा रह नहीं सकते। सजनम आ रे, आ रे, ये तेरा प्यार पुकारे। ए! पूजा और मोर बीच में आने वाला तैं कोन होथस रे? अरे बेईमान आदमी, अरे अइसे पढ़े लिखे दिखत हस, लेकिन तोर में जरा भी समझ नहीं हे का? अरे एक बेबस लड़की पर अइसे कोनो अत्याचार करथे का? अरे तैं मोला पूछथस मोला? अरे अजय नाम हे मोर, हम दोनों एक दूसरे से प्यार करथन अउ बहुत जल्द शादी भी करबो। अच्छा बेटा, त तिही हरस पूजा के प्रेमी? हाँ, मैं हरौं पूजा के प्रेमी। देख अजय, तोर मोर बीच में कोई दुश्मनी नहीं हे। तैं पूजा और मोर बीच से हट जा, नहीं तो अंजाम बहुत बुरा हो जाही। मोला अंजाम के कोई फिकर नहीं सुनैना, मोला अंजाम के अरे कोई फिकर नहीं हे। अउ खबरदार, जो मोर सामने ऊंचा आवाज में बात करबे तैं, अरे तोर जइसे शहर में बहुत गुंडा देखेंव, बहुत गुंडा रहिथे। जो दो दो पैसा में ना का नी का हरकत करथे, सब पता हे मोला। जो सिर्फ गरजना जानथे, बरसना नहीं जाने, वइसना तैं हस। ए! ये किशन पुजारी, ये किशन पुजारी, जो गरजना भी जानथे अउ बरसना भी जानथे। जे दिन ये किशन पुजारी बरस गे ना बेटा, ते दिन धारे धार बहा जबे तैं हा। लड़की साथ में हे ना बेटा, तेकर सेती बहुत उचकत हस तैं हा। उचक ले, जतना उचकना हे उचक ले। अकेला में मिलबे ना बेटा, वो दिन तोला बताहूं कि किशन पुजारी का चीज हे तेला। अरे अजय नाम हे मोर अजय, आज तक कभू हारना नहीं सीखेंव, हमेशा जीतना सीखेंव मैं हा। अउ तैं अकेला के इंतजार करथस। कायर कहीं के। का बोले? अरे, का बोले? अरे, तोला सुनाई नहीं दिस का? अरे, बहरा हस तैं हा, तोला सुनाई नहीं दिस हे? मजा आही, मजा आही किशन, मजा आही। आज कोनो टक्कर के आदमी मिले हे मोला। अजय, कतना मर्दानगी हे ना तोर अंदर में। तैं अकेला में मिल बेटा, फिर तोला बताथों कि किशन पुजारी का चीज हे तेला। अब पूजा तैं। वाह, भारी मया पलपलावत हे। तैं तो दुनिया के कोई भी कोना में जाके छिप जा पूजा, तोला तो कहीं से भी ढूंढ निकालहूं मैं हा। याद रखबे, ये वसीयत के कागजात में तोर से दस्तखत लेके रहूं मैं हा। अब मैं भी देखथों कि कब तक ये अजय ह ढाल बन के सामने में खड़े रही। मोर जिंदगी के एकच ठन उसूल हे रे अजय, जब कोई लड़का के सामने में कोई लड़की रथे ना, तो वो लड़का ऊपर किशन पुजारी कभू हाथ नहीं उठाए। अभी तो मैं जात हूं अउ दुआ करत हूं भगवान से रे कि तोर मोर मुलाकात बहुत जल्दी होए। अउ जे दिन तोर मोर मुलाकात होगे ना बेटा, वो दिन तोर जिंदगी के आखिरी दिन रही। याद रखबे किशन पुजारी ला। पूजा, ये पूजा। हाँ। बाबूजी कहाँ हे पूजा? अजय। हाँ? बाबूजी हरिद्वार चल दिस। का? बाबूजी हरिद्वार चल दिस? हाँ। अउ तोला घर में अइसे अकेले छोड़ दे हे? पूजा, बाबूजी हरिद्वार चल दिस, तोला घर में अइसे अकेले छोड़ दे हे। लेकिन मैं तोला घर में अकेले नहीं छोड़ सकों। काबर? अरे बेईमान आदमी, कोनो भरोसा नहीं हे पूजा। तोला घर में अकेले पाके, अरे पता नहीं का नी का हरकत कर लिही। तेकर ले पूजा, ये पूजा, पास में भोलेनाथ के मंदिर हे। चल पूजा, हम दोनों वहां जाथन अउ भगवान भोलेनाथ ला साक्षी मान के ना हम दोनों शादी कर लेथन पूजा। ठीक कहाथों ना? चल पूजा, चल हम मंदिर जाबो। लाल सिंदूर भरहूं, ये रानी वो तोरी मांग में। लाल लाल सिंदूर भरहूँ, ए रानी वो तोर मांग में। लाल सिंदूर भरहूँ, रानी वो तोर मांग में। लाल सिंदूर भरहूँ, रानी वो तोर मांग में। पूजा। हाँ। ये पूजा। हाँ। आज भगवान भोलेनाथ ला साक्षी मान के हम दोनों शादी तो कर लेन, लेकिन अब ये शहर में रहना मोला चारों तरफ, अरे, खतरा ही खतरा नजर आत हे। तेकर ले पूजा, अइसे करथन का, चल, हम दोनों हमर गांव जाबो, बाकी के जिंदगी ला गांव में बिताबो। जइसे बाबूजी हरिद्वार से वापस आ जाही ना, हम दोनों वापस शहर आ जाबो पूजा। ठीक कहत हस जी। ठीक कहत हों ना? हाँ। चल, हम दोनों हमर गांव जाबो। कजरेली नैना के मारे मोला बान वो, रात होगे बइरी फुटत हे परान। कजरेली नैना के मारे मोला बान वो, रात होगे बइरी फुटत हे परान। कजरेली नैना के मारे मोला बान वो, रात होगे बइरी फुटत हे परान। अरे रात होगे बइरी फुटत हे परान। अरे रात होगे बइरी फुटत हे परान। चल गा। मोरो बेटी के बिहाव ला ननपन में कर परे हों। अउ ये समधी महाराज रही रही खबर भेजवात हे। आते समधी महाराज त गौना के बात ला करतेन कहिके। अउ ये हमर घर टूरी आरती ल देख ले। बिहनिया के निकले हे दाई ददा हो मड़ई जात हों बाबू कहिके। घर में कोन ह रांधही कोन पसाही वो आय? बाप बेटी दूनों झन रथन त रहा तो ददा खा हे कि नी खा हे, सुबेरे के निकले हे, का बताओं तइसा लागथे। अब मड़ई कति गली म खुसरे होही, कते डहर घूमत होही, तेला का बताओं मैं हा। खोजत खोजत हलाकान हो गे हों। देखे हो बेटी हो, हमर घर नोनी आरती ल वो। कति हवे बेटी? टार्र दुखाही हो डहर ले तभी आवत हों मैं हा। तुमन देखे हो रे बाबू हो, कति गे हे रे? तुमन वहती कथो, ये मन वहती कथो, जानो मानो भूत लुका दे हे ओला। टार्र ददा हो, मिही खोज लुहूं ओला। ये बेटी आरती वो, ये बेटी आरती। आजा, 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 आजा। तोरी अजोरा ला, तोरी अजोरा ला, वाह रे टूरी, आज तो मोर हाथ गोड़ ला टोट डरेस ते ह। आ बताओ रे, कदे डहर खोजों तोला। आज तो आ ले ले तोर हाथ गोड़ ला टोर के बइठार हूँ। या बाबूजी, पाँव परत हों बाबूजी। का होगे गा? अब्बड़ गली गली चिल्लाथस बाबूजी, त हुआ गा? कस हो बेटी? काय बाबूजी? ये सियान आदमी तोल गली गली चिल्लावत हे, तोल बने लागत होही वो? ओ बाबूजी, कांहचो तो नइ गे हों गा, इदी बसंती अउ नीरू संग गा कोलिहा मार के मड़ई गे रहेंव बाबूजी। वो टूरी मन के आदत खराब हे, मत घूमे कर केहेंव ना। ओ बाबूजी, ते हमर सहेली मन के आदत ला खराब ही कथस गा, अउ उही डहान इदी धान लुए के लइक होगे गा, त एकन बनिहार तिहारे ल गे रहेंव बाबूजी। तो टूरी मन ओहा धान पान लुए ल सीख गे हे वो। त गा, अउ सीखही नहीं गा? अब मैं का जानत हों, मैं जब देखथों तब ये चौरम वो चौरम खाली बइठे रथे। अई संग में जाही त सीखही कथों बाबूजी। अइसे? हाँ गा। जइसे ते सीख गे हस तोर सहेली मन ला सिखाहूँ का। हाँ बाबूजी, अउ का बात हे ओला छोड़ ना गा, का बात हे तेला बता गा। का बात हे तेला बताओं बेटी? हाँ। सुनत हस बेटी? हाँ बाबूजी। ते तो जानत हस तोर ननपन में बर बिहाव हो गे हे। हाँ गा। त जादा एती ओती मत घूमे कर कथों बेटी। हाँ बाबूजी, ले जाएगी गा, अउ बता ना गा। सुनाओ बेटी। हाँ बाबूजी। देख ना गा। बेटी। हाँ बाबूजी। ये तोर ससुर हा खबर भेजवा हे वो। अई का? हमर ससुर खबर भेजवा हे? अई का खबर हे? का खबर? का खबर हे बाबूजी? का खबर हे? एको कनक लाज शरम नइ हे का? वइसा नइ कहा बाबूजी, कस गा, हमर ससुर खबर भेजवा हे कथस, अउ तोर दमांद हा खबर नइ भेजवा हे का? अभी ले पति कतिक चिंता हो गे। वाह रे टूरी, ससुराल जाबे त कोन जनी ददा ल भुलई जाबे तइसा लागथे। कइसे करबे बाबूजी, तोर दमांद के ना अब्बड़ सुरता आथे गा, तेकर सेती पूछत रहेंव गा। कइसे करबे बेटी, अब महूँ जानत हों, अब ननपन के बर बिहाव हो गे हे। हाँ बाबूजी। ये गांव वाला मन जानथे। हाँ गा। तोल कतिक सुरता आवत होही, दमांद बाबू घलोक एको घांव चिट्ठी पत्री घलोक नइ भेजे। हाँ बाबूजी। ये समधी महाराज हा खबर भेजवा हे वो। अई का खबर हे बाबूजी, बता ना गा। लइका मन हा अब लायक में हो गे हे। हाँ गा। ते गौना के बात ला करतेन कहिके वो। अई बने तो कहत रहिस बाबूजी। त ससुरार जाबे बेटी। अई का होही गा, अब उमर तो होगे बाबूजी, अब चल देतेंव गा। अतिक कूदो कूदो हो गे हे का? वाह रे टूरी नहीं तो। ले न बाबूजी, भइगे गा, अउ बता ना गा। त मैं हा सोचत रहेंव बेटी। हाँ बाबूजी। समधी महाराज अब्बड़ दिन हो गे बलात बलात। हाँ। आजे चल देतेंव का कहिके सोचत रहेंव। अई बने सोचत हस गा, जा ना बाबूजी। जाओं वो? हाँ गा, जा ना गा। मैं जावत हों बेटी, घर दुआर ला बने देखे रबे ना। हाँ बाबूजी। अउ जादा उधम कूद मत करबे, बता देत हों। भइगे ना गा, उइच उइच ला कथस बाबूजी। ले मैं जावत हों भाई। चुनरी मंगा दे, चुनरी मंगा दे, जाहूँ मैं तोरी अंगना गा, जाहूँ मैं तोरी अंगना। चुनरी मंगा दे, चुनरी मंगा दे, जाहूँ मैं तोरी अंगना गा, जाहूँ मैं तोरी अंगना। सातों जनम के पिंडा खवा ले, सातों जनम के पिंडा खवा ले, ले ना मोला अंगना गा। आओ झपा जा, वाह रे टूरी। ए, आजकल के लइका मन ला का हो गे हे कथों, हैं? ए, सियान सामरथ आदमी ऊपर झपाए परत हे। वाह रे टूरी हो। अरे, आत गेंव गा समधी महाराज, गाँव ही हरे। अब्बड़ दिन में आवत हों, घर ह भुलाय सही लागत हे। नावा नावा यहाँ मार उठ गे हे, डबल बिल्डिंग, तिबल बिल्डिंग। अब समधी महाराज घर कदे हरे ते। नावा घर तो बनाय रहिस, फेर पुराना घर तो इही कर रहिस हे। ए पार वाला मोहाटी हे, ते पार वाला ए कथों। बीच में ठड़ा हो हाँक पारथों, कोनो डहर ले थोय निकलही। ये समधी महाराज हाबस का जी, ये समधी महाराज। कोन फेर टाइम ले कुटाइम आ जाथे कथों में हा। देख तो, ओ डोकरी देख तो, नऊ ठाकुर होही तइसे लागथे देख। हाँ, देखत हों यार। इकन बर नऊ ठाकुर आंव तो हँ दाढ़ी ल बनावत हों। कोनो सियान, में चिन्हत नइ हों। समधिन हरे, अब्बड़ दिन में देखत, काला चिन्ही। नी चिन्हत हो सियान। नी चिन्हत हो, कोन हरो कथों गा? हाँ भाई, अब्बड़ दिन में देखत हो त काला चिन्हूं। नाम ला बताहूं तब जानहू भाई। हाँ, नाम ला बताहू तहन जान डरहूं सियान। मोर नाम रघु हे वो, रघु। रघु हे? इसन नाम के त हमर गांव में एको झन नइ हे गा। का बताओं रे, तुंहर गांव में इसने अपन समधी ल हर्रस ले रघु हरस कहि कहत होही वो। आरती के ददा ये जग ससुर तो समधी हरे वो। ई सगा हे सियान, सगा हे यार। हाँ यार। हमर बहू के ददा हे यार। वाह, समधी महाराज। समधी महाराज जोहार हे। चोरो बोरो हो गे समधी महाराज। बुढ़ा गेस फेर तोरो जवानी नी गिस समधी महाराज। तोरो छलकत हे समधी महाराज। ए डोकरी, पानी वानी लान। ए पानी, गोड़ धो लेव। धुरिहा ले, धुरिहा ले। साहेब, साहेब, साहेब। अउ सब बने बने समधिन? बने बने, हमर बहू बने हावे नहीं? बने हे समधिन, बने हे। अउ का बुता चलत तुंहर डहार? भइगे समधिन, आधा खड़े हे अउ आधा सुत गे हे। महूं खड़े हे। काला कथस सियान तहूं हा? त उसने चलत रे भाई, खड़े वाला कथस? धान हवो। हाँ, हाँ। धान लुवाई चलत तव काला कहूं मैं हा। हाँ। खड़े रही तेला हार्वेस्टर में लुवा डरेन। हाँ। छोटे वाला, बड़े वाला, मंझला वाला घलोक चलत हमर डहार। चलन दे, चलन दे, चलन दे। मंझला वाला? हाँ। ये मंझला हार्वेस्टर कइसे रथे सियान? राइफल वो, राइफल। राइफल? राइफल नहीं कहे सियान, रीपर कथे, रीपर। हाँ, बियाला जेन कहत होही ते कहत होही। अइसे हाथ में धर के तुर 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 तुर। हाँ, ओला रीपर कथे सियान। उसने कथे का? हाँ। हाँ, वहू चलत हे हमर डहार। फेर सकले बर अब्बड़ परेशानी होथे। बड़ परेशानी होथे, ओकरे से हमन ठेका दे देथन। भगवान तुमन ला सकेल लेतिस कथों। कइसे करबे समधिन, बनिहार मन के आजकल अकाल दुकाल हे। आओ। रोजी में एको झन जाबे नहीं करन, ठेका में अब्बड़ पड़थे कहिके। त ठेका में 400-500 कमा डरथन कहिके रोजी में नहीं जाए सियान। अब कइसे करबे रे भाई, अब हमर तो ये पूर्ति आ गे हे, अउ तुंहर का हाल चाल हे वो? हमर घर तो पछुआ चे, रात दिन गली गली में ओकर घर ओकर घर जाके बइठथे। ये समधी महाराज ठीक से नी करे तइसे लागथे। नी करे, नी करे, ओ घर के एक कन चिंता नहीं हे सियान। बने फटाफट रोपा, फटाफट लोई चोपी। कभू नी जानिस अइसन ला तो। बने सबो काम ला घोआ घोआ करतिस नहीं भाई। आओ, हो गे तो बाँचे हे। या। एक कदे डहर खुसरे रहिस होही कथों। हो गे तो बाँचे हे कथों। का हे जी? तुहर मन के वार्तालाप गुटुर गुटुर हे। चलत तो रहिस रे भाई। मोर तो नखरा पान डोकरी कभू नी गोठियाय, अउ समधी महाराज आहे ना, तेकर तुम कइसे आज चिकपाक चिकपाक कर गोठियाय। कइसे कथस सियान, बाऊ हाल चाल पूछत हों त का या? मैं नहीं पूछ सकों, तेंही पूछबे त जानही। त ले न तहूँ पूछ डर या। सबो ला पूछ रहे, सब काला पूछूं मैं। ले ना ना भाई, तोरो सन अइसे चिपक लेथों। सबो मया ला बांट रहे, सब काय। त सुन समधी महाराज। हाँ, हाँ। ए, गौना के बात करे बर खबर भेजे हों ते सिलसिला मा हो, है नहीं? अब कइसे करबे भाई, तोला समय च नहीं मिले कथस। अरे दादा, ते आस, चाहे मैं आंव, मतलब तो एकेच हे का। एकेच बात हे, समधी महाराज पेल ढकेल के मार डारते हे। ये मन का हे, पोस्टमार्टम हो गे हे मन। कइसे करबे? टिपाटा मन निकलत हे। ये अंदर वो का जात हे, वो पहिनथे नहीं गा? ले रहन दे, रहन दे। कइसने वाला हरे? चोर बीट चार बार। ये रोगहा बड़े होगे, कुर्ता सिलवाय हों ते नाप के हिसाब से छोटे होगे। त समधी महाराज, त बहू ल लेवा के आबो। हाँ। तहन तुमन तो दुनों कोई राहत रहो, तबे कइसन बच जबे? का दुख ला गोठियाबे समधी महाराज, नोनी के दाई सन अब्बड़ तीरथ बरत करे हन, तब चौथापन में एक झन नोनी ल पाय हंव। अच्छा, अच्छा। भगवान के अब्बड़ बेर में चिन्हिस सियान मोला। अब नोनी के दाई ह त अब्बड़ दिन के मोला छोड़ के चल दे हे। हाँ। ते तो जानत हस, नोनी अउ बाबू के बर बिहाव होइस तहन 2 साल में चल दिस ओ। अच्छा, अच्छा। अब्बड़ ले दे के पाले पोसे हों, अब बहू बना के लानहूं मोर बेटी ल, तहन एक झन हो जहूं भाई। त सुन समधी महाराज, हाँ। तोर अकेलेपन दूर करे के ना एक ठन रास्ता हवे मोर कर। वाह, का रास्ता हरे गा? ए, बनतिस ते कइसे मरही खुरही मिलतिस ते बना नी लेते। अलकरहा गोठियाथस तहूं हा। ए, आज मर जाहूं त काली मर जाहूं तेकर ठिकाना नहीं हे। मोर घर कोन आही गा? वाह, अतना कन चीज बस हे समधी महाराज, चीज बस खाए बर कोई भी आ जाही। वइसन बात नो हे समधी महाराज। त? मैं सोचत रहेंव। का सोचे हस बता ना? मोर बेटी ला बने तुमन लानहू बहू बना के। हाँ, हाँ। त 15 दिन बर बेटी दमांद मन मिले ला जतिस। बन जाही, बन जाही, बन जाही। महीना दिन बर ते मोर संग मुलाकात करे ला जतेस। वहू बन जाही। अउ 6 महीना बर समधिन ला भेज देतेस। बने कहा सियान, जगह बने कहा सियान। अब्बड़ पुचपुचाथे, चल तक दी कोई ठिकाना नहीं एकर। त रे भाई, अब नी सकों नहीं त लेग घलोक जतेंव। खाना बनाए बर गा। अब सगा सोदर लेगहूं तेला थोड़े खाना बनवाहूं भाई, खाना बनाए बर घलोक नी सकों गा। समझ गेंव तोर दिल में का हे तेला। हाँ। डोकरी, खाना वाना बन गे हे? हाँ या। त ले निकाल। समधी महाराज, दिन तिथि तय करबो का? बन जाही ना भाई। हाँ, ले चल, ला नहीं करा। एला देख तो एकदम बनही त नहीं बने।